ओ दिलीप, तुम? ये तुमने बहुत अच्छा किया कि तुम भी गांव आ गए। अब तो बहुत मजा आएगा। अरे, मैं तो तुम्हारे कारण यहाँ पर आया हूँ, वरना इस गाँव में रखा ही क्या है? नहीं दिलीप, ये बात नहीं है। ये गांव बहुत अच्छा है, लेकिन यहाँ के कुछ लोग बड़े बदतमीज हैं। गीता, ये दिलीप है, जिनके बारे में मैंने तुम्हें बताया था। और दिलीप, ये गीता है। हेलो। मेरी बुआ की लड़की और मेरी सबसे प्यारी बहन। बरखा का तो यहाँ मन लग गया है, पता नहीं आपका लगेगा कि नहीं। सोचता तो मैं भी यही था, लेकिन अब लगता है दिल लग जाएगा। लगाओ रे, मर रे तेरे सुसरे नहीं गए। ओ ताऊ, या किस बात की सजा दे रहा है तू? अरे ताऊ, इब लो तो धक्का लगा के खेत जोतते ना, तो वो भी जुत जाता। अरे फालतू ना बोलो, स्टार्ट करवाओ उसे। दिलीप, आओ तुम्हें कुछ नमूने दिखाती हूँ। चलो। अंकल जी, नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते, जीते रहो। अंकल, नमस्ते। नमस्ते। ये क्या कर रहे हो अंकल? लाली, ट्रैक्टर सा स्टार्ट कर रहे। ट्रैक्टर ऐसे स्टार्ट होता है क्या? क्यों दिलीप? नहीं अंकल, इसे सेल्फ से स्टार्ट करो ना। भाई, इब तो ये पुराना हो लिया, इसका ही वही इलाज है। नहीं अंकल, ये ठीक हो जाएगा। इसे साइकिल मान रहा दिखे, अब ठीक हो जाएगा। मैं अच्छी तरह जानता हूँ ये ट्रैक्टर है। भाई, हमने ये खूब दिखा लिया, दो दिन तो ठीक चला है, पर फिर ऐसा ही हो जाए। नहीं अंकल, दिलीप इसे ठीक कर देंगे। ये मैकेनिकल इंजीनियर हैं। ठीक है भाई, मैं हाथ धो लूं, ले तू भी देख ले इसे। पटवारी, यू अगर ठीक ना होया तो? अगर दिलीप ने कहा है ये ठीक हो जाएगा, तो ये जरूर ठीक हो जाएगा। टल्लू, यू सामली लो तो ठीक होया ना, यहाँ जरूर होगा। लगाओ शर्त, अगर ये ठीक कर दिया तो? अगर इस पे ट्रैक्टर ठीक नहीं होया, तो या मेरे पाँव पकड़ेगी। और अगर दिलीप ने ट्रैक्टर ठीक कर दिया तो ये दिलीप के पैर पकड़ेगा? बोलो, मंजूर है? टल्लू, कह दे इसते, ठीक है। गुरु, या तो इसे इंजीनियर बता रही थी, मुझे तो ये मिस्त्री लगे। अच्छा, आप लोगों में से आकर कोई सा एक सेल्फ लगाओ। जाइए रे पटवारी, देखिए कौन से लगना सेल्फ। लमडे, तने तो कमाल ही कर दिया यू। भाई वाह, इसने तो कमाल कर दिया। अरे गुरु, हलाल कर दिया। अंकल, किसी ने मुझसे शर्त लगाई थी, उससे कहो अगर उसमें जरा सी भी शर्म है ना, तो वो अपनी शर्त पूरी करे। अबे बात तो ठीक है। चलो रे, कौन सा है? नहीं कालू, बेइज्जती हो जाएगी। पाँ छूणे तै नाक कट जाएगी। तमीज। रे नालायक, यहाँ तो आओगा, फिर देखूं तुझे। क्या जब देखो काम में लगी रहती हो, हाँ? देखो ना, कितना अच्छा मौसम है। चलो, खेतों पर घूमने चलते हैं ना। क्यों जीजा जी, बरखा से लड़ाई हुई है क्या? यहाँ बात आपकी हो रही है, क्योंकि आप बरखा से ज्यादा खूबसूरत हैं। आज आप कैसी बातें कर रहे हैं? आप बरखा के होने वाले जीवन साथी हैं। होने वाला हूँ ना, हुआ तो नहीं। बरखा आप पर बहुत विश्वास करती है। बात विश्वास की नहीं, बात पसंद की है, पर तुम समझती नहीं। के बात हो रही है जीजा साली में? कुछ हमें भी तो बताओ। बुआ जी, मैं गीता से कह रहा था कि मैंने तुम्हारे लिए एक लड़का पसंद किया है, कहो तो बुआ जी से बात करूं? हाँ बेटे, इसका भी तो ब्याह करना, कोई अच्छा सा लड़का हो तो बता, तेरे जैसा। बुआ जी, जब गीता हाँ करेगी तो लड़का भी बता देंगे। अरे उठा ना, इब भी पड़्या ही है। अंकल नमस्ते। नमस्ते बेटे। अरे ये क्या अंकल? अंकल, कालू ने ये क्या कर दिया? रै यू क्या कर दिया? मन्नै कुछ ना करा, मैं तो इसे ठीक कर रहा हूँ। तै आज लोग करी कोई चीज ठीक, तू तो बिगाड़ सके। जब मैं आई तो अंकल ये बड़बड़ा रहा था, कह रहा था जब देखो मुझे ही काम बतावे, आज ऐसा कर दूंगा ना रहेगा बांस ना बजेगी बांसुरी। या झूठ बोल रही है, तेल तो पहले लिकड़ा पड़ा था। पता नहीं तू मेरे कौन से कर्मों का फल है, तै मेरे नाश में कसर तो छोड़ नहीं राखी। मन्नै ना करा कुछ भी। ना, और यू इस लाली ने काढ दिया तेल। तम मेरा यकीन क्यों ना करते हो? तू तो हाथ में गंगा जल लेके भी कसम खावे ना, जब तेरा कोई यकीन नहीं करे। अब जाने भी दो अंकल। जाण दूं? मैं तो जा रहा हूँ खेत में, घेर में, घरू, सारे कुछ झाड़ू लगाणी और इन डांगरों का भी काम काज आज तुझे करना। हमसे पंगा लेने वालों का यही हाल होता है। अंगूठे पे काला तेल? अब समझा, मतलब यू तेल इसने लिकाड़ा है। मतलब पाणी सिर तै ऊपर जा लिया? अरे सिर के ऊपर ना, कालू को तो कदी होई गोत्ता सा लगवा दे। रे कालू, एक बार कह दे, मैं उसे नाप दूंगा, नाप। रे नू सोचो, जिसने भाई कालू जी महाराज के टेंशन कर दी हो, वा म्हारे तेरे बस की चीज नहीं है। नहीं, वा यहीं आवेगी और अभी आवेगी और हम ले आवेंगे। और तू बता। रमणू सही कह रहा है, जे इस गांव में आग देणी पड़ी हो, आग दे दूंगा, आग। पर भाई का बदला लेणा है। बदला तम लोगे? नहीं, पहले बदला टल्लू लेगा, टल्लू। क्यों भाई कालू, तू भी तो बोल कुछ। मलाल इस बात का नहीं कि उसमें बड़ा जोश है, तसल्ली इस बात की है कि मुझे अभी होश है। कट्ठे होके सारे निकम्मे पैग लगावेंगे, कट्ठे होके सारे निकम्मे पैग लगावेंगे, पैग लगावेंगे, अरे हम भांग चढ़ावेंगे, पैग लगावेंगे, अरे हम भांग चढ़ावेंगे। कट्ठे होके सारे निकम्मे पैग लगावेंगे, कट्ठे होके सारे निकम्मे पैग लगावेंगे, पैग लगावेंगे, अरे हम भांग चढ़ावेंगे, पैग लगावेंगे, अरे हम भांग चढ़ावेंगे। खाओ पियो मौज करो, बस याहे सै जिंदगानी। खाओ पियो मौज करो, बस याहे सै जिंदगानी। और बिकै दारू बणै जवानी दीवानी मस्तानी। बिकै दारू बणै जवानी दीवानी मस्तानी। खाओ पियो मौज करो, बस याहे सै जिंदगानी। बिकै दारू बणै जवानी दीवानी मस्तानी। अंग्रेजी देसी कच्ची या ठर्रा ल्यावेंगे, पैग लगावेंगे, अरे हम भांग चढ़ावेंगे, पैग लगावेंगे, अरे हम भांग चढ़ावेंगे। कट्ठे होके सारे निकम्मे पैग लगावेंगे, कट्ठे होके सारे निकम्मे पैग लगावेंगे, पैग लगावेंगे, अरे हम भांग चढ़ावेंगे, पैग लगावेंगे, अरे हम भांग चढ़ावेंगे। कर दे गम नै दूर गजब की, आजा तन में मस्ती। कर दे गम नै दूर गजब की, आजा तन में मस्ती। हाँ, झूम उठे सारी दुनिया या लगे चांद पे बस्ती। झूम उठे सारी दुनिया या लगे चांद पे बस्ती। कर दे गम नै दूर गजब की, आजा तन में मस्ती। झूम उठे सारी दुनिया या लगे चांद पे बस्ती। पकड़ चांद को इस धरती पे नीचे ल्यावेंगे, पैग लगावेंगे, अरे हम भांग चढ़ावेंगे, पैग लगावेंगे, अरे हम भांग चढ़ावेंगे। कट्ठे होके सारे निकम्मे पैग लगावेंगे, कट्ठे होके सारे निकम्मे पैग लगावेंगे, पैग लगावेंगे, अरे हम भांग चढ़ावेंगे, पैग लगावेंगे, अरे हम भांग चढ़ावेंगे। दूर दूर के लोग मिले तो हो जा पक्की यारी। दूर दूर के लोग मिले तो हो जा पक्की यारी। गली में हिलता जुलता देख डरे दुनिया ये सारी। गली में हिलता जुलता देख डरे दुनिया ये सारी। दूर दूर के लोग मिले तो हो जा पक्की यारी। गली में हिलता जुलता देख डरे दुनिया ये सारी। आधी रात घर में आके सब जगावेंगे, पैग लगावेंगे, अरे हम भांग चढ़ावेंगे। पैग लगावेंगे, अरे हम भांग चढ़ावेंगे। कट्ठे होके सारे निकम्मे पैग लगावेंगे, कट्ठे होके सारे निकम्मे पैग लगावेंगे। पैग लगावेंगे, अरे हम भांग चढ़ावेंगे। पैग लगावेंगे, अरे हम भांग चढ़ावेंगे। कट्ठे होके सारे निकम्मे पैग लगावेंगे, कट्ठे होके सारे निकम्मे पैग लगावेंगे। पैग लगावेंगे, अरे हम भांग चढ़ावेंगे। ओए! पैग लगावेंगे।